रही हूँ। तेज चला ले बाबू। सुणो के नणदोई जी, मर जाएगी छोरी। हे भगवान, मैं न्यू कूण डाट ल्यो एक बार। क्यों जुल्म करो सो छोरी गैल भगवान। ए छोड़ दे, डाट ले मन्ने, हटवा दे मोटरसाइकिल। ए मारोगे के छोरी ने? ए भगवान। हरामजादी, बेशरम। अरे। बजाऊं तन्ने? ए मलता। बजाऊं? आगे डट ले। भाभी, आड़े चुप हो जाइए, छोरी मेरी है, मन्ने देखणा है के करणा है, के ना करणा है। बाबू, के सांग बना रखे से हमने? हैं? न्यू बजाया कर छोरी ने। रे ना पूछ, या तो भाज के गई थी। चुप हो जाइए। ननद। जबान ना अपनी घेटवे में तार लिए ले। मेरी बात सुनो। झूठ बोला है। मर जा तो। मर जा, मर जा। तू सीधा फांसी लगा दो मार हमें। हाँ तो लगा दूंगी। डट जा तू, वहाँ पहले लगा दूंगी फांसी। मैं न्यू कहूं सूं, गलती हो जा करे बालकां पे। मैं तो न्यू कह दी ना, बीच में ना, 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 बीच में तू आस तू। मैं न्यू ना मारण दूं बालकां के। न्यू किस तरह कोनी मारण दे तू? ना। मैं न्यू कहूं सूं, डट जा। भाज ले बेटी। जा। भीतर भाज ले रे। फिर घर तक ही जाओगे? थारा हाथ जोड़ू हूँ ननदे, लोग तमाशे देखे भीतर के में। म्हारी इज्जत का तमाशा बनन लाग रहा है, वो कोनी दिखता के तन्ने? अरे पूरी बात तो सुन लो इनकी। क्या सुन ले? काला मुंह करा देगी जी, सुनेगी। ननदोई। यो तो देख लिया। हैं? हाँ। ना तो इतने केरा की उतरी पावा है या? मैं मानू हूँ इनकी साझेदारी ना भरूँ छोरी की, पर मैं मेरी आंख्यां आगे न्यू ना मारण दूँ। हाथ जुड़ा ले तो मेरा मार दो। साइड हो ले। अरे हो ले ना। मारियो ना। अरे आए को ठीक है। मारियो ना। तमन्ना, क्यों हो गया? क्या हो गया? क्यां तै भाज रहे हो? माँ ने मार दी छोरी बापू ने। माँ, रुक जा ना, बस। मैं मारण तो की सया। बस माँ, ये छोरी का हाथ नहीं लगा देगी। मैं न्यू कहूँ, परे ना हो जा, मेरी आंख्यां आगे ना आवे। तेरे पे जो होता हो ना माँ, वो कर ले, पर मैं इस छोरी ने है ना, हाथ कोनी लगा। फालतू बात करेगी। ले माँ, ले, एक गाल और आगे करे, मार। पर तमन्ना का हाथ नहीं लगा देगी माँ, बस हो ली है तेरी। देख ले भी इसने। अरे तो इसके मारे कोनी धक्का, अरे पकड़े। जान तो मारेगी उसने। हाँ, मारूंगी। ना हाथ लगाने दे तो। कौन है तू? मैं बहू हूँ इस घर की। मैं उसकी माँ हूँ। मैं उसकी भाभी हूँ। मन्ने उसके अच्छे बुरे का बेरा है। मन्ने तेरे ते ज्यादा बेरा है, क्योंकि तन्ने क्या बेरा है? क्योंकि मैं उसकी हाण उम्र की हूँ, मैं समझू सारी बात। ननद, मेरी बात सुन, गुस्सा ठंडा कर ले, कोई बात नहीं, मान जाओ, घर में गर्मा गर्मी नहीं होया करे। माणस बन जा। काट दे। हाँ। काट दे ना। बस मैं समझ लिए भाई इतनी बात ना। अरे किस तरह रहने दे, बालक गलत काम करेगा तो माँ बाप किस तरह बर्दाश्त कर लेंगे? तड़का की उन्नीस बीस होगी, कौन जवाब देगा? इज्जत सै म्हारी, और म्हारी इज्जत हमने घणी प्यारी है, समझ गई ना? थारी इज्जत थमने प्यारी है ना, तो वा इज्जत इब थारा घर में है, तो उसने भी है ना बोच के राखो। थप्पड़े मारण की जरूरत ना माँ, ना हाथ लगाण की जरूरत है। जुबान दे राखी राम ने बात करण खातर। मैं न्यू कहूँ, मैं तेरे हाथ ना बांध दूंगी, बता दी है। मेरे कानी आंगली ना दिखावत है। मेरी बात सुनो। बता दिए तेरे ताई। उस तै घणी इज्जत थम उछालण लाग रहे हो, रोला घाल के लोग तमाशे देखे। मैं तो एक काम कहूँ हूँ, जे थमने ना पढ़ानी है ना, तो थम इसने ब्याह दो, इसके पीले हाथ कर दो। मामी, पर इन पे ना तो पीले हाथ होवे और ना इन पे किमे पढ़ाई जावे। ये बस ऊंचे कूदण के हाँ, जो करीब कूदण लाग रहे हैं। और मामी ठीक कह माँ, मार मार के रुक्के ना दगाम ने तो थम धणी वीर खुद बता दोगे, उसकी गलती ना काढ दियो। हाँ, तो यही बात रही। 10 दिन के भीतर काणा, लंगड़ा, लुल्ला, किसा ए मिल जाइयो, इसका ब्याह कर धक्के मारूंगा। इब छोरा ठाओ। हाँ, 10 दिन ना बोल रहा। अच्छा, देख लूंगा मैं। किसे आदमी है, इतने निर्दयी क्यूकर हो सके? मैं न्यू सोचूं, मेरे औलाद कोनी, मैं कह रहा कितने के लाड कर लियो, पर इनके लक्षण देख के मैं सही हूँ, भगवान ने मेरे औलाद ना दी। के बेरा मेरे होर छोरा छोरी तो मेरे भी इतना ही गुस्सा होर। हे भगवान, चले तो गए। तमन्ना, मैं तेरे खातर ना सारा गेला लड़ तो आई, फिर मन्ने नू बात तो बता दे, बात के थी? भाभी, किमे भी बात ना थी। मैं और मेरा दोस्त फिल्म देखण जावा थे, फिल्म निकलण लाग रही थी तो हम भाग पड़े। माँ ने देख ली और माँ नू सोची हम भाज के जाण लाग रहे हाँ। बस इसे बात पे उठ्या ते देख ले, क्यूकर बांध के लेके आई घसीटते बाइक पे। ये सारे हाथां पर निशान हो रहे हैं। बेबे, इनकी या गंदी आदत है, बिना कुछ सोचे समझे आगला पे आंगली तान दे हैं। जिद्दे शक की सुई अटका के खड़े कर दे हैं। अर इतनी उम्र लिकड़ गई, इननै आज ती दिमाग ना आया, ये आज ती नू कोन समझे हैं अक सच के है, झूठ के है, या बात जानना बहुत जरूरी होवै है। बस जो देख गया ना, से ना सच समझ लेवै। बातां तो बहुत दूर की बात सै, कित तै समझेंगे? इननै नू कोनी बेरा अक इनके घर में इनकी छोरी किसी है, छोरा किसा है, बहू किसी है। मतलब, इब इतने नासमझ हो गए कि रिश्त्यां नै ना समझे। तमन्ना, रिश्त्यां नै समझो चाहे ना समझो, पर इननै तेरे खातर जो फैसला लिया है ना, वो सुण्या पाछै मैं कहूँ, तेरे पैरां तले जमीन खिसक जाएगी। कौन से फैसले की बात करे भाभी? यो तमन्ना, यो तो कुछ भी कोनी। इननै जिंदगी भर के घाव देण की तैयारी कर दी है तेरे तै। मतलब? मतलब या है कि बाबू नै कह दी है माँ तै भी अर मामी तै भी, अक 10 दिन के भीतर भीतर काणा, बैंडा, लंगड़ा, टुंडा, चाहे किसा ए छोरा मिल जाए, उसे गेल्यां ब्याह दूंगा अर पढ़ाई छुड़वा दूंगा। तो नू क्यूकर ब्याह देंगे भाभी? कम से कम रिश्ता तो ढंग का देख देंगे। मैं नू कोनी कहंदी मेरी पसंद का रिश्ता करो या मैं पसंद करूंगी जब करो। मैं कोई गाय भैंस थोड़ी हूँ, मन्नै मारेगी, उसे के गैल भेज देंगे। तू रोवे ना एक तो, ठीक है, और ठंडा दिमाग तै बात करके देखिए माँ तै। तू तो मन्नै बेरा ना मानै, लेकिन एक बार अपनी बात समझाण की तो कोशिश करिए। ठंडा दिमाग की बात या ही है, जै माँ ना मानी तो भाज के तो मैं जाऊँ कोनी, पर हाँ, अपनी जिंदगी जरूर दे दूंगी। किसी बात करण लाग रही है तू? तो और के करूं, बता, तू बता दे मन्नै, तू यो कर ले, मैं वो ही कर लूंगी। मैं नू कहूँ कि माँ बाबू नै बेशक या बात कही हो, लेकिन गुस्सा में कही है, अर नू जानबूझ के थोड़ी ना अपनी छोरी के करम फोड़ेंगे। देख, कह बेशक दियो, ढूंढे तो के ढंग का रिश्ता ना है। गुस्सा में ना कही भाभी, शक में कही है। उनके दिमाग में तो यो ही शक है ना, मैं भाज के जाऊँ थी, और उसी शक का आधार पे यो रिश्ता करेंगे। देख लिए, मेरे नू ही धक्के मार देंगे। तू चिंता ना कर, मैं हूं ना, तेरा भाई भी है, हम आप देख लेवांगे अगर कोई गलत सलत रिश्ता करे तो ही ना। तन्नै घबराण की जरूरत कोनी, और ना तू इतना ना सोचे, चुप हो जाए। नू बता, तन्नै किमे खाया है? खा रखा है, मेरा किमे मन ना है खाण का। बैग कित सै कॉलेज आला? बैग में तो डॉक्यूमेंट्स थे, वो तो गेर दिया रास्ते में ही। ले, मैं तेरे भाई नै भेजूं तो। हाँ। हेलो। हेलो। सुनीता। हाँ, राम राम माँ। राम राम बेटी। इस घर का माहौल कति बिगड़ लिया है। के बात होगी माँ, सब राजी खुशी हो? किमे राजी खुशी कोन्या, तेरी बेबे नै कति खेल खिंडा रखे हैं। ईब के कर दिया इसने? ईब रस्सियां गेल्यां बांध के ले आए हाँ। क्यों? मर तेरा बाप। इसा के कर दिया? ओए माँ, चाला ही करेगी या छोरी तो। या वो करेगी जो म्हारे गाम गुआंढ में किमे ना होया। ठीक है? अर सै बेरा कुण दे रही है? हैं। तेरी भाभी। या तो चाहवै है माँ, अक भाज जा याड़ै तै। या के चाहवै आड़ै रहवै या। देख के तो राजी कोन्या या। तो मैं न्यू कहूँ बेटी, तेरा बाबू न्यू कहै, 10 दिन में इसका ब्याह मांड द्यां हाँ। टोह कै कोई अच्छा भूंडा। माँ, नू तगाजम के ब्याह होवै है, अर नू कौन पावैगा, अर अच्छा भूंडा क्यों देखणा, नू कौन सी अपणा ए पागल, या ऊँ नाक कटावैगी जिब, ठीक है, मैं न्यू कहूँ क्यूकर गेड़ा में दे जा या, तन्नै ना बेरा है। ठीक सै, तो माँ फिर कर लो तैयारी थम, मैं के करूँ इसमें? तन्नै आणा पड़ेगा सुनीता, इतना ब्याह, हाँ, ब्याह नहीं हो लेता ना, इतना तन्नै संभाल राखणी पड़ेगी बेटी। ये मैं अर तेरा बाप तो भीतर बाहर हांडां, पाछे तै या फेर भजा देगी इसनै। माँ नू मैं कै दिन बैठी रहूंगी, बता नू के रुखाली? बावली, तेरे ती मैं न्यू कहूँ, तू सारी उम्र आ जा। मन्नै न्यू कही है, ब्याह तै इसकी रुखाळ कर लिए। अच्छा। हाँ, अर एक वा तेरी मामी आ रही है, वा अणसुच्ची, वा भी बिना रूह की, वा भी भाज भाज कै आगै आड़ै है ना। अगली कै तो आगै आग नै पाछै पूला। इसनै के बेरा, इज्जत बेइज्जती के हो है? ठीक सै, तू चिंता ना करै, फिर मैं आ जाऊंगी दस एक दिन खातर। हाँ, दस एक दिन में तो इसका न्यू सोच ले के परणा ए द्यांगे इसनै। हाँ, जब तो मन्नै भी कही थी, मखा मेरे गैल ही कर दियो इसका भी परणा, के पढ़ै छोरी, तेरे बाप कै लाग रही थी, पढ़ाऊंगा, पढ़ लेगी, पढ़ाऊंगा। न्यू ना बेरा या पढ़ै कोन्या, कढ़ जाएगी। कढ़ गई और के, हाँ। इसमें बाकी रह गया ही। मेरा जी जाणै है क्यूकर मैं अपणा ओढ़णा अपणे हाथां डाट रही हूँ। चल ठीक सै, तो मैं तड़कै ही आ जाऊंगी बखत तै, ठीक है? चिंता ना करी, जब तक तू कर ले संभाल। ना, चिंता कोन्या मन्नै, तेरे धोरै जाए तो फोन करया हमनै। ठीक सै। अरे ढाल की पापण जो सुणती होगी ना, तो हो जाएगी इब्बे शुरू। चल ठीक है, तो धर दे फोन, हाँ। तड़के आ लूंगी मैं। टाइम तै आ लिए बेटी। ठीक है माँ। ठीक सै लाडो। ठीक। तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ माँ। और घर के? सारे ठीक ठाक हैं। ठीक सै लाडो। ठीक है, ध्यान रखिए अपना। ये ध्यान राख रख्या है, ध्यान तो या मेरा राखेगी, और कोई ना राखे। मेरी जान मरण में आएगी, आच्छे में भी, न्याऊ में भी। सापण, देवी क्यूकर तर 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 बाजण लाग रही है, हरामजादी। राम राम अंकल। अरे राम राम, मनदीप है? हाँ। मैं तो तेरे घर नै जा था। मैं रुक्के मारण लाग रहा था अंकल इतनी दूर ते। अरे मन्नै को सुणी ना। अब तू एक बात बता, तेरे बाबू तै न्यू कही थी काल फोन करके, आधा गाम के रिश्ते करवा राखे, वो छोरी का रिश्ता देखणा था, एक छोरा। अंकल, मेरा बाबू नै तो किमे काम हो गया था, इस मारी मैं भेज दिया। और रिश्ता की बात कहो थे ना आप, मैं फोटो ले आऊं, देखो। देख अंकल। दिखा। छोरा तो भाई शक्ल का थोड़ा सांवला है। अरे कोई बात कोनी, रंग तो दो होया करें हैं, के भूरा और के सांवला। बाकी न्यू बता, हाँ। काम के करे सै? काम तो अंकल कुछ नहीं करता, एक किल्ला हो सै, वो लाग्या रहे उसे में। और पढ़ रहा कितना सै? पढ़ तो अंकल छठी सातवीं कर रहा है बस। अरे कोई बात कोनी, ठीक सै। और न्यू ला ले, यो मैं रिश्ता पक्का ही समझूंगा। हाँ, अर तेरा बाबू तड़कै तो आ जाएगा? हाँ, तड़कै आ जाएगा। आज किल्ले बाहण जा रहा था, तो इस मारे मैं भेज दिया। चल तो आ जा तू, तन्नै चाय पाणी पियाऊंगा। चल अंकल। चला जी। पर छोरी बताओ तो आड़ै सी थी, डिग्गी धोरै था। बाबू अर माँ देख कड़ै आए सैं, कड़ै छोरी पकड़ी है, कड़ै खराब माटी करी है। मेरा कड़ै पड़्या है बैग, ठीक दाए कोन्या। हाँ भाई। हाँ भाई। के बात है? के देखे, किमे खो गया? हाँ, एक बैग था, मेरी बेबे बैग गेर गई आड़ै, मेरा कड़ै पड़्या है, उसनै टोंदा हांडूं भाई। के बात? किसा बैग था? गोल गोल? हाँ, गोल बैग था, और मैरून कलर का बैग सै, किताब है, में डॉक्यूमेंट सै। यो है के? हाँ, यो ही सै भाई। बैठा रह, बैठा रह, उड़ै आऊँ हूँ। ले, ले, ले भाई। मौजे कर दी तन्नै तो यार। अरे पड़्या था, मखा के बेरा किसका है। ठीक करया, धन्यवाद भाई तेरा, बहुत बहुत भला हो। संभाल लिए। ना, संभालण दे, कागज सै, कागज सै, और किमे कोनी था। देखे थे मन्नै भी। अच्छा। वो तमन्ना नाम की, उसके नाम के डॉक्यूमेंट्स हैं। हाँ, तमन्ना है रे बे भाई। हाँ। ठीक है, धन्यवाद भाई। ठीक सै भाई। मौज होगी। बेरा नी कित रह गया भाई, कई देर होगी फोन करे भी, न्यू लगा कित रह गया। ऑटो भी कोनी कोई चली गाम की ओर। सुनीता, आ गई के भाई? आ गया भाई, कई देर लगा दी तन्नै भी। कई देर होगी, मन्नै तो बैठे हैं। तमन्ना की किताब खो गई थी, वो लेण खातर गया था। बैठ, आजा, चल बैठ। तमन्ना नै भी कति खराब माटी करके धर रखी है। वो गर्मी मैं तो देखूं थी, वहाँ कोई ऑटो मिल जा तो मैं चली जाऊँ, और इतनी गर्मी हो रही है भाई। गर्मी के करड़ा काम हो रहा है, मैं डिग्गी में ले आया हूँ, टोह के ना बैग खो गया था उसका। चल भाई, तावड़ा हाँ। आजा। चल। गर्मी तो कुत्ती हो रही है भाई। करड़ा काम हो रहा है भाई, गर्मी में चाले कर राखे सैं। चल इन बातां छोड़ भाई। हाँ? बता कित रिश्ता देख के आ गया टिंगरी का? रिश्ता रास्ता तो बेबे कर देंगे आराम तै, इबे के ढील है। आराम तै के, माँ तो न्यू कहवै थी 10 दिन भीतर रिश्ता देख के ब्याह करांगे, मैं तो ज्यां तै आई हूँ। माँ नै तो करड़ा काम कर राख्या है। तन्नै एक बात बताऊं, तमन्ना की कसूती खराब माटी करी है माँ नै और बाबू नै, इस बाइक कै बांध के नै लेके गए हैं। तू तमन्ना की बेर क्यों लेण लाग रहा है? गलती कर राखी है उसनै। तो बेबे, छोरी घर से बाहर जावेगी तो माँ बाप किमे भी करते रहेंगे के? बाहण सै अपणी वा। तो बाहण है, मेरी कौन सी दुश्मन है, पर बालक गलत चालेगा तो माँ बाप कहेगा, इतनी मेर मत ना लेवो तू भाई। सुनीता, महंगी पड़ जाएगी अपनी आऊं। बालक की मेर ली जा करे, अब बालक गलत हो ना, उसकी मेर ना ली जा करे। म्हारी छोरी गलत कोन्या तो, ठीक सै? बिना गलती माँ बाबू क्यों कहेंगे भाई उसनै? बेबे, बिन काम नै गेली पड़े रहे हैं, बिन काम नै दिन रात। वो चाहे टूक खाण बैठे ना, जिद कहण लाग जाए है, पढ़ाई करे, जिद कहण लाग जाए है। माँ नै तो मेरे बोल न्यू कही है, अक वा ना तड़कै ही गई थी लिकड़ के कॉलेज का बहाना और सांझ नै बड़ी है वा। इसी कोई बात भी कोन्या, ठीक सै? और माँ अर बाबू हमेशा बेहूदी बात करे हैं, गेली पड़े रहे हैं। मैं क्यों बुलाई हूँ, किमे बातें ना थी तो मैं तो अपना काम छोड़ के आई हूँ। तन्नै न्यू बेरा घर में कितना काम हुआ है, सासू हाँ, वा मेरी बीमार पड़ी है, कोई काम करणिया कोन्या। बेरा कोनी भाई, क्यां खातर बुलाई है हमनै, कि मन्नै तो बेरा पाट्या तेरी भाभी तै कि सुनीता आवै है, मैं ठीक सामान दा ले आऊंगा तो। फिर पहला बैग टोह के ले आया, फिर तन्नै लेण खातर। मैं छोड़ के आई हूँ, मैं कहा 10 एक दिन खातर जाऊंगी, तावड़ी आ जाऊंगी। तो माँ बाबू तै, माँ तै बात कर लिए, क्यां खातर बुलाई है, क्यों बुलाई है, और के काम सै भाई तमने सा? ना किमे काम ना होगा तो मैं तो चली जाऊंगी सवेरे भाई। ना, न्यू तो चार दिन रुक के जाइए बेबे, किसी बात करण लाग रही है, चल। ये रहा ना भाई, अपना घर में तो कुआड़ खोलिए भाई। ठीक है भाई। करड़ा काम हो रहा है, सुख शांति आगे का बतावां तन्नै। सारा धूल में अट गया, खराब माटी कर दी। क्यां तै अट गे धूल में, के बात होगी? अटूंगा, पर तो उसके कॉपी किताब ढूंढण खातर गया था, डॉक्यूमेंट छोरी के, हैं? हाँ। आंदा, सुनीता ने लेके आया सूं, माँ ने सुनीता बुलाई सै। बोल के करेगी? आज सुनीता नू कही थी, ब्याह खातर बुलाई सूं भाई मैं तो। बोल, ना, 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 किसका ब्याह करवाओगी? सुनीता ब्याह खातर कोनी आई, सुनीता पंचायत करण खातर बुलाई है माँ ने। क्यां की पंचायत? क्यां की के? तमन्ना माँ की मानती कोन्या, ना मैं मानती माँ की। तई जो म्हारे तै कहणी है, म्हारे तै सुनाणी है, वो सुनीता के थ्रू ही तो बात बोली जाएंगी ना। मतलब म्हारे घर के जो हिसाब किताब है वो म्हारी छोरी करेंगे आके ना? छोरी करेंगी, क्योंकि थारे घर में छोरियां की चालत सै, और वो भी उनकी है जो बस ब्याह दी, कुआरियां की वा भी चालत कोनी। और माँ ने किम्मे सच का कोनी बेरा। तो स्याणी, इतनी बड्डी बात घर में हो जा सै, तो मेरा मुंह भी फूक सके है, हैं? यो मुंह खाली सुणन सुणन खातर सै के, के बताण खातर कोन्या के? बताई तो थी ना, सारी बात बताई थी। थम तो तमन्ना के गेल्या आए थे, थमने के बेरा कोनी? वा बात तो अलग थी, पर सुनीता का मन्ने कोनी बेरा था। ठीक है। ठीक। अरे इब सुनीता आगी ना, इब घर में रोज लड़ाई, रोज कास होगी। एक दिन सुख शांति तै ना जाणा। इब तो वो रहेगा ऊपर टूक अर तळै आंसू। ठीक सै, जाके देख ले, कै के आंसू रहेंगे, कै के ना रहेंगे। फिर माँ कोई किलकी मारेगी, या तू नू उरै जाके बैठगी, वो टिंगर तो बैठी रहे है, के बतलावे सै उसका, अच्छा, के बात करे सै। एक बार पहला गेट बंद कराऊं, प्लाट वाला। बंद कोई कर रख्या के, यो किसने फूक दिया खुला, हैं? कितनी समझा ली ना, मैं मानना कोन्या। माँ, माँ। राम राम। के बात है? बुला के नहीं, तू तो इस तरह सोवै है घोड़े बेच के ना। बाट देखणी भी होया करे कि मेरी छोरी आवगी। ये तो इसे गाम में के उड़ै चौतरे पे बैठी जा, न्यू बता दे। लागी थी माड़ी आँख। हाँ, मैं तो ठीक हूँ, मेरा के बिगड़ा था। मेरा बाबू कित जाया, कोई भी ना दिखता, घर में भीतर भी कोई कोना। जा रही होंगी वो प्रेरणा उसमें प्लाट कान्या, तेरा बाबू बैठक में बैठा है। न्यू बता, आखिर के करणा है सुनीता? या बात तो मैं पूछूं तेरे ते, कि करणा के है मन्ने? आ तो गई मैं। अब मेरा भाई दीपक तो नू कहवै था, अक छोरी की कोई गलती कोना, सारी गलती माँ की है। तेरे ते के बताई थी मन्ने, एक थाली के चट्टे बट्टे सैं सारे, सारे एक सार हो रहे हैं कती जमा। वो छोरी ने किमे नहीं कहण देते, उसकी गलती हो ना जब भी ना बोलण देते, ले सर पकड़ के भीतर बाड़ ले। या बात तो मन्ने कह दी, मखा माँ का के सिर फिरै जो बिना बात मैं उसने सुनाऊंगी। एक बात बता, अपणा बाळक किसने भूंडा लाग्या करे, हैं? किसे ने ना। क्यां तै गैल लाग रही है मेरा? वो दीपक तो था ही था, वो एक बेरू ही, वो भी गैल लाई दी। इब तू टेंशन ना ले माँ, मैं आ गई ना, इसकी निगरानी तो मैं अपणा आप कर लूंगी। इब थाम ना तू और बाबू इसका रिश्ता देख के बढ़िया तरियां ब्याह दो बस। देख दिया बताऊं, इब जिम्मेवारी तेरी सै। 19-20 कोई बात होगी ना तो तू जाणै इब। ठीक है फिर माँ। हाँ, जिम्मेवारी इसकी राम राम बाबू। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ बाबू। जिम्मेवारी सै मेरी, दिन रह गए ब्याह के 8। बस। 8? हाँ। और बस तो 8 दिन तो न्यूए लिकड़ जाएंगे बाबू, हंस खेल के। हाँ, न्यूए लिकड़ जाएंगे, म्हारा जी जाणै सै, कई दिन भारी हो रहा है। क्यां तै बुलाई है? न्यू बैठाण ती ना बुलाई, साये की तरियां गैल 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 रहणा पड़ेगा। न्यू सोच ले, अक यो तेरा इम्तिहान सै, ये पास हो अक तू तो मन्ने के माई चौकीदारा करणा है? हाँ, चौकीदारा, 24 घंटे, रात में भी, दिन में भी। वो कितै ना भाज के जांदी बाबू, रहण दे काम में। अरे चली गई थी, तेरी माँ ने पूछ, मुश्किल तै पकड़ के ल्याए जा। ठीक है, मेरा काम है, मैं अपणा आप कर लूंगी, थाम अपणा काम देख लियो, मैं उसकी निगरानी राखणी है और राख कर लिया, तू 8 दिन संभाल ले भाई। हाँ। ठीक सै। हैं, पाछै इसकी रैन जागी कट, फिर कुएं में पड़ो, झेरा में लिकड़ो। बस। अगले जाणै, एक भाई यो, क्या जाणै? एक बार गाम में हो जाओ, भाई फलाणे की छोरी ब्याही गई। हाँ। बात खत्म। और छोरा भी इसा देखे तो काली कोसी, आड़ै आण नै तरसेगी। फिर तो कौन आण दे बाबू, ब्याह पाछै तो कोई कोन। ना, नहीं बुला के राजी कोनी पाछै तो। तू न्यू कर, अपणा खा पी ले, और वो जा कित रही है? मन्ने घेर में जा रही है के? तन्ने बेरा, मन्ने बेरा है। अरे मेरी तो माड़ी आँख लागी। आँख की सोण की टाल कर दे 5-7 दिन, पाछै सोए लिए। सुणती कोन्या, शर्मा तर दूर है, था गोली लेकर लोट ले, मैं चाय बनाऊंगी इतना, कोई सी कोना, आऊंगी जब। ले, मैं बना दूंगी बेटी, आज तू आई है सासरे तै। और ठीक करया, तन्ने सुनीता बुलाई। मन्ने तो फोन कर दिया था इस दौरान, मैं बेबे आकर अपने संभाल ली, मगर ये दोनों तो कति नास हैं। और हैं? तू एकली कड़ै कड़ै होएगी। वाए तो, इबे इसकी गैल गैल हांडूं रानी की, अक और किमे करती हांडूं। ठीक हो गए, तुम दो होगे, सुथरी ढाळ ध्यान रखो बस, और काम बाकी सै मेरा। ना रे, निकम्मी औलाद भी तो। तमन्ना, अड़ै क्यांतर बैठी, खड़ी हो, खड़ी हो बेटी। अड़ै ही ठीक हूँ मैं मामी। ए बेटी, मेरी तो बात सुणो। मामी, तन्नै बेरा कोनी घर में के चालण लाग रहा है। तो मैं के तेरी दुश्मन हूँ? तू मन्नै तो बता, रो ना, खड़ी हो, खड़ी हो बेटा। रोए के समाधान हो है? किमे बात हो बता दे ना। तो समाधान तो वो भी कोनी हो रहा। मेरे बताण ना बताण तै फर्क के पड़ै है मामी? फिर इब क्यों रोवै है? एक हफ्ता भीतर तेरा ब्याह हो जाएगा, फिर अगले घरां चली जाएगी। इसकै तो पैंडा छुटैगा, आग्गै अपणा सुख तै रहिए। हाँ मामी, बोलना देख कितना आसान है। अड़ै तै पैंडा छुट जागा, अगले घर चली जाइए, चाहे अगला घर किसा ही हो, वो छोरा किसा भी हो जिससे मेरी शादी होने वाली है। फिर मेरी जिंदगी का के? मेरे कोई सपने कोनी, कोई अरमान कोनी। मैं पढ़ना चाहूँ थी, कामयाब होना चाहूँ थी। अरे ब्याह करण लाग रहे, इतना सब करण लाग रहे, एक बार मेरे तै तो पूछ लो, मैं के चाहूँ हूँ, मन्नै के चाहिए है। तू मन्नै एक बात बता, वो छोरा देख्या के जिसतै तेरा ब्याह होगा? मन्नै किमे भी ना देख्या है मामी, मन्नै कुण छोरा दिखावै था? मन्नै ना बेरा कौण है, कड़ै का है, के करै है। एक काम कर ले, देख किसा का जिक्र ना करिए, छोरा तो तन्नै मैं दिखा दूँ, उसे क्यूकरे दिखाऊं? ये पसंद करना ना करना वो तेरी जिम्मेदारी। फिर अगर मन्नै पसंद ना आया तो ब्याह रुक जाएगा? तो तन्नै पसंद के है? जो कोई और किसे नै चाहती हो तू, या किसे के लिए ब्याह करवाना चाहती हो, तो वा बात तो मन्नै बता सकै तू। मैं बता सकूं, पर हो के जाओगा? बेटी, मैं अगर थम न्यू कहो कि बेटी तू बता तेरी इच्छा के है, तू किसे नै पसंद करै है कि ना करै है, तो मैं बताऊं भी, अक मैं तेरा समाधान कर दूंगी। तू जिससे प्यार करै है, मैं तेरी शादी करवा दूंगी, पर तू तो बस पूछणा चाहवै मामी। ए बेटी, मेरी तू जान ले ले जे तेरै काम आंदी हो तो, पर कोई ना कोई समाधान लिकड़ेगा, ना लिकड़ेगा तो जड़ै तक, आखिरी तक मैं कोशिश तो कर सकूं ना, अक तेरे मन की पूरी हो। के बेरा मैं कित काम आ जाऊं तेरे, मेरा लहू भतेरा बळै तन्नै देख देख के। बस तू रोया ना कर। मेरे धोरै इन बातां का कोई जवाब ना है। मन्नै बेरा है, घर में होवेगा वो है जो माँ अर बाबू करेंगे, तो मेरे बताण ना बताण तै किमे फर्क ना पड़ना। तू एक काम कर, चाल, वो छोरा दिखा ल्याऊं तन्नै, मैं किमे बहाना लगाऊं सही, कितनी झूठ बोलूं, मेरे पर कितना जुल्म होंदा हो, पर तन्नै वो छोरा दिखा दूंगी मैं एक बार। तू उसतै बात तो कर सकै है ना, बात करेगी, तेरै पसंद ना हो तो भी मन्नै बता दिए, मेरै पसंद कोनी, अगला काम मेरा है, इतना काम तो कर ही सकै ना। आ जा, विश्वास राख, भगवान पे भरोसा राख तू। इनकै आगै ना रोइए, एक तो आंसू। आ गई। आ गए? हाँ? घेर में जा रहे थे। हाँ, घेर की कहूँ मैं के, और के तू बिलात में जागी? के बात हो गई? न्यू कहूँ थी, बेरा होगा ना, ब्याह के थोड़े दिन रह रहे हैं। हाँ, मन्नै बेरा है। हाँ। तो भाभी, इब तू न्यू कर, भात की तैयारी कर ले। भात न्यूंद दूंगी और तन्नै पाटड़े पाणा है, हैं? भात न्यूंदेगी? किसकै भात न्यूंदेगी नणंद? मेरै के है भात न्यूंदण नै? क्यों? सै क्यों ना? ये पाटड़े पे तो खड़ी होएगी। हाँ, हाँ, तो माँ हो जाएगी ना, उरै तै पाटड़े पे खड़ी हो जाएगी मामी। अरे माँ, तू न्यू बता, भगवान नै किमे छोड़ भी राख्या के? ए, इसके आपां ए तो सारे हां, अर आपां ए भी इस पै मांगण खाण की बात करण लाग जावां, आच्छा कोनी लागै। तन्नै बीच में बोलना जरूरी है क्या हर बात में? जरूरी है ना माँ, मैं भी तो इस घर की सदस्य हूँ। सदस्य है, बुलाई जा जब आ जाया करै। एकदम तै बिल में तै लिकड़ आओगी मुश्की की तरियां। हाँ, क्योंकि सही वक्त पै आणा, मन्नै बेरा लाग जा है। लड़ो ना, मेरी बात सुनो। तू मेरी सुण, देख, इज्जत आबरू सब राखैं हैं, ठीक सै? इन छोटी छोटी बातां की टोकाई हो जाएगी। अगले भाई, अब भातियां का क्यों ना होया, न्यू क्यों ना होया, अर मैं नहीं चाहती अक यो ब्याह रह रहा है एक, इसमें कोई टोकाई आली बात हो। ए माँ, कौन टोकाई करेगा? सारां नै बेरा है कि भाई एक भाभी बच रही है अगली कै, वा उरै। इसनै बोलण देगी? फिर या तो बात मैं कहूंगी नणंद, अक मेरै आगै पीछै किमे कोनी, मैं थारै टोक खाऊं, मेरे पे देण लेण टोक खाणा एक अलग बात हो है। किमे रंडापे की, संडापे की, किमे तो पिलसण मिलती होगी तन्नै। हाँ, ऐसा तो हाँ, एक काम करांगे माँ, तू न्यू करिए, जो जो सामान चाहिए ना भात में, उसकी लिस्ट बना दिए, अर बाबू अर तेरा बेटा दोनों जाके भिवानी तै ले आओगे। अरे चुप होगी, चुप होगी तू। लड़ो क्यों हो? हैं? बेटी, तू ना बोल मेरी माँ, तू ही बोल ले। और किसी ने ना बोल। भीतर मर, भीतर मर। तो माँ पे दिखा देंगे। माँ, माँ, मेरी बात तो सुन ले। चुप हो जा। मामी का गला पड़ रही, मैं सिर्फ इतना कहूँ, घर से सामान लेके दिखा देंगे, न्यू कह देंगे बात। क्यों दिखा देंगे? तो क्यों ल्याओगी या कौन ल्यावे? मैं न्यू कहूँ, आगे मन्ना अड़े। एक तो माँ तू सारे हाण ना हाथ मत चलाया कर। ले, ले। माँ। चप्पल चलाऊं, चप्पल चलाऊं के? हैं? तो माँ, जब मैं उम्र का लिहाज करके मैं इज्जत तै बात करूँ तो क्या तो बात करा, जिस तरह ते को बुझा है। थम जा। दादी है तू इस घर की। बहू हूँ इस घर की। हाँ, बहू है तो बहू बण के रह। मेरे मार ले। तो माँ, नाजायज व्यवहार होता ना। आंगली इधर छोड़ दूँ। माँ। आंगली इधर छोड़ दूँ तेरी ना मैं। ये आंगली करके ना करे, मैंने बहुत दुश्मन दिखा है आंगली तेरी। माँ, मैं बात सही कहूँ। मत कहो। मेरे कोना भेजे पड़ती। मैं चली जाऊंगी। कोई जरूरत कोना मामी किते जाने की। जागी। जिसा बनेगा इसा मैं ले आऊंगी, तुम लड़ो ना। हम न्यू ना कहते तो वो मेरी गलसरी ले आइए, किमे और ले आइए। वो दो धोती ले दिए सोण की तमन्ना, क्योंकि मैं लेण की जरूरत कोना है। बस। जिसा मेरे पे बनेगा ना, मैं ले दूंगी, तुम लड़ो ना। किमे बेच कुछ के लेण की जरूरत ना है मामी। किमे चल, भीतर चल। हाँ। मैं बात करूँ, चल। मैं झाड़ बड़ सिर का कर दिए मड़ा, तन्ने भी बेरा है। अक भाई छोरी का ब्याह है, छोरी की एक आधी टूम छल्ली हो जाएगी। और के मैं तन्ने तो बेरा है, लोगां ते के के बात कहनी पड़ेंगी। इसका के है पागल का, इन्ना क्या का ज्ञान सै के, हैं? सही कहो, ज्ञान तो मन्ने भी बस ते ज्ञान सिखांगे जब तो होगा। इतने के कदे बालक ब्याहे सै, ये मतलब बालक ब्याहे सै, मेरे ते एक मिनट में न्यू कह देंगी, हाँ, आए, कि माने के है? एक बात बताए मन्ने तो। ए, बात के बुझ जाएगी, बात बुझण का टाइम कोनी, मना हलवाइयां धोरै जाणा सै। मन्ने न्यू बता, जब दीपक का ब्याह करया, जब भी मैं उरै थी ना, जब तो आपने किमे ना कहा मेरे ते, और ना बात केड़ाई, फिर इब क्यों इतने खसिए पाड़ रही? भाई साहब, तू लुगाई कोन्या। सै जिंद। तन्ने कितना ही तो समझा लियो, कितना ही पढ़ा लियो, तेरे भेजे में बात पड़ती कोन्या। बेरा के है, वो छोरे का ब्याह था, यो छोरी का ब्याह है। छोरी के ब्याह में थोड़ा सा होया करे। अरे मामी नानी वो बहुत घणा दे दिया करे। और कन्या का दान सब तै बड्डा दान। न्यू कहा करो, दान गऊ का करो, कन्या का करो, सब तै बड्डा पुण्य लाग्गै है। गंगा जी नहाण तै भी घणा बड्डा पुण्य लाग्गै है। समझ गई? इब आँख्यां ना मीचै, आँख्यां ना खोल, खोलण का टेम सै इब। ठीक सै। हाँ, मैं भी हाँ, हलवाई धोरै जाके आऊँ हूँ मैं। वो सांझ नै तो मिल्या कोनी, देखा अगर होगा तो एक बार जाके। मेरा वो झोला ल्या दे उसमें एक आधा। अरे यो काम तो कर ले। ऐ तो ठेस वाला रखी मैं। मेरे तो हाल्या जांदा ना चाल्या जांदा। बहुत बड़ा, बड़ा लहू पी लिया मेरा तो कति जमा। लुगाई तो के हो तम? सो तो जनावर है। लिकड़ जा के ऊपर। किम, किम कर रहे। मैं जाऊँ हूँ, तेरी माँ ने कह बात के कपड़े लत्ते टूटे। वे बात तो मैंने सारी सुन ली मामी, पर तू तो न्यू कहू थी बेटी मैं समाधान कर दूंगी, तने छोरा भी दिखा दूंगी, तने पसंद हो ना पसंद हो तो मन्ने बता दिए। दिखा दिया छोरा? सुन, एक काम कर, बताइए ना मामी कौन ले रही है, और तू उस अमित का नंबर लिख दे इसका मैं। अमित का? ये तो बात करूंगी मैं, तू बावली ना बने। तेरा काम पूरा करके जाऊंगी मैं। हेलो, अरे अमित, अरे जो तमन्ना की सगाई कर रखी, वो छोरा तो दिखा दो मन्ने। हाँ, तमन्ना का वह देखण की। हाँ, ठीक सै तो देखिए कदे टेम पर ना आवे। हाँ, चल ठीक सै। मम्मी, अमित ने बेरा है? तू मतलब चिंता ना कर। किन्ना भी समझ में ना आ रहा, कौन के कुकर जानकारी नो। तू चिंता ना कर, मन्ने बात कर ली ना, तेरे ती छोरा दिखाऊंगी, तू बस चुप रह। चुप्पे हूँ मैं तो। और एक काम और, इन्हें न्यू ना दिखावे कि तू इस ब्याह ते राजी कोनी। ठीक। पूरा लखा। राजी, बस कर ले, बस कर ले। मुंह धो लूंगी। हाँ, बस। हाँ, हाँ, आणा है, टाल नहीं करनी, देख लिए, नहीं तो तमन्ना रूस जाएगी। इसने स्पेशली कही है तेरे धोरै फोन करण की। ना, ना, ना। हाँ, किन्ने कोन लेणा, ले, तमन्ना तै बात कर। हेलो, मैं तो बढ़िया हूँ, अपनी बता। अरे यार, तेरे दर्शन हो जाएंगे, वे बतेरे हैं। हाँ, बस तू आ जाइए। वो तो तू देखिए ना, तेरा प्लान है, तू क्यूकर के करे है, मेरे ते क्यों कवे है? और सरप्राइज है। अरे यार, मेरा घर का दिमाग होता तो मैं ही ना कर लेती पहले। हाँ, ठीक सै। के बात करवाणी है, इब के रह गया? मेरे तो तू देख लिए अपने हिसाब से, हमने ना बेरा किमे भी। ठीक है, चल बाय, हैं। अच्छा, तो माँ ठीक कहा करती। ये तो सच्ची में भाजण की प्लानिंग बनाण लाग रही है। किस तै फोन पर बात करे है? ना तो बतानी पड़ेगी। माँ, वो देख, फोन पर बात करण लाग रही है, के बेरा किस तै बात करे है? कौन है? न्यू कहा, जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी आ जा। ये मन्ने के बेरा ही, जो बात थी मैंने बता दी, कर ले बात तू। करवा दी बात, बुला लिए यार। कौन से? हैं? तेरा हाथ सै ना? तेरा गर्मी में सरक तो नहीं लिया? तेरा हाथ सै ना इसने ये गलत काम करवाण में? मन्ने बेरा था। के बेरा था? किते ना किते है ना, या पवाड़े रच रही। के कर दिया? के कर दिया? हाँ। किस तै बात करवावै थी फोन पे? क्यों बतावां किस तै बात करां थे? सारी बतानी जरूरी है? थारी मर्जी तै ब्याह करण लाग रही, वो घणा ए है, तो सारी इन्फॉर्मेशन काढण की ना जरूरत नहीं है। इतने भोले बनण का ड्रामा ना करे। सुनीता ने सारी बात सुनी है। अब के कहो थे, के ना कहो थे, समझ गई? बता दे ना भाभी, किस तै बात करण लाग रही थी? न्यू ना कहो थी तू, अब जितना जल्दी हो सके तावले आ जाइयो। हैं? तू बोल दे, तेरे मुंह में दही जम गई के भाई? सुनीता, मैं तो तेरी भाभी हूँ, मानू हूँ, मेरे गेल्या टिगली पाड़ो। ए, या तो बाण सै, इन्ने तो बकस दो। या तन्ने बिगाड़ रखी है। तू भाभी कोन्या, तू जिंद है, घूमता फिरता। बेबे। ए माँ, या अपना टाइटल है ना, मन्ने देने की जरूरत ना है। आई बात समझ में? तो तू इसने क्यों बिगाड़न लाग रही है? के बिगाड़ दिया मन्ने? लाग रही है तू। अरे हम किसे से बात कोन करां थे, क्या तो पानी मांग लगा सुनीता। दे रही है तू? यो फोन बालक है, अनजान है, इसने तो समझ कोना, तन्ने तो समझ है ना। ए, यो फोन क्या तो ठाया हांडै है फिर या काख में, हैं? हाँ तो ब्याह है, सौ जगह बात सिर पर पल्ला कर ले, हर्या ना बने। पल्ला करण की जरूरत के माँ? तन्ने बोल बोल के ना जात तो उतार दी, इब कड़े इज्जत और कड़े बेइज्जती। इतनी बोल्या कर ना जितनी जरूरत हो। हाँ, ये तो रहण देगी। तू बता दे तेरे मन में क्या चल रहा है। एक बार जा इस घर तै लिकड़ गई ना, दोबारा नाम कोन ल्यूं इसने, अक घरां बुला ल्यूं। ना लिए, इसके भाई भाभी जी में, हाँ, बुला लेंगे। हैं? हाँ। उन भाई भाभी आळां ने काढूंगी पहले, कदे न्यू शांत। किसी लुगाई है या? किसी लुगाई हूँ मैं? मैं अपणा आपा में सही लुगाई हूँ माँ, लेकिन गंदी ना, ना हर कोई गंदी दिखा करे। आई बात समझ में? अच्छा। हाँ, तन्ने सब उसे ही दिखेंगे। हट परा ने। एक और दे माँ कान के नीचे। बजाऊं के? एक इसका मार। बजाऊं कितना? माँ। फोन दे यो। माँ, फोन मेरा है। चुप। कुछ चुप। फोन दे दे माँ। ये जुबान का ताला लगा लिए, बता दी है, ना तो टेटवा भींच ते वार नहीं लाऊंगी। जिस दिन या उंगली पकड़ूंगी ना माँ, उस दिन कुंड में बैठ के रोएगी तू, बता दी है। यो तेरा बुढ़ापा खराब करवा लेगी मेरे। मैं कहूँ, तू मेरे कन कुछ नहीं कर सकती। अरे, इसकी हल्दी का टेम, अर ये हांडै यारां ने बुलाती, हैं? अर कौन सा यार बुला लिया मन्ने? मैं तेरा सर पाड़ दूंगी। भाभी, रहने दे, चाल। फोन तो दे दे मेरा। ना दूं। माँ, दे दे ना, क्या करेगी इसका? चुप! ये कह रे, बे, या मेरा ये सारे करतब। और या मेरा फोन तनु ने यारां ने बुलाओगी जी, नहीं तो आप ही बुलावां थे, है ना? न्यू ही बात है ना माँ? भीतर मर ले, भीतर मर ले, ले जा इसने। और है ना आज पाछा है। भुगतेगी माँ, या भी भुगतेगी और तू भी भुगतेगी। असल में गलती तो इसकी है यार, नास पिट्टी, एक आध खा के फिर जागी यार, न्यू को ना गड्ढा है। तू भी गई आज पाछा है, घर तै बाहर पां ना टेक दिए, हरामजादी, समझ गई? क्यों इज्जत की नीलामी करण लाग रही है, झंडे टांगण लाग रही है म्हारे। तेरे बरगी माँ हो जा ना माँ, उनकी तो नीलामी हुई हो जाया कर। कितना दिन हो गया तन्ने घर में बंद कर रखी हूँ, मैं गई हूँ घर तै बाहर। देख लिया तन्ने, फुल तैयारी कर रखी तन्ने। हाँ, तन्ने मेरा बैग पैक कर रखा है, पैसे दे रखे हैं, टिकट कटवा रखी है, तन्ने छोरा तैयार कर रखा है। बहुत समझदार है तू, सारे काम अपना आप कर लेगी। हमें हो समझदार, हम तो पागल डोलां हाड़ै। इसके पीछे पीछे आने लग रही है ना। आ जा ना। दोनों हरामजादी हो रही है, छूट दे रखी तन्ने, जा तू घर में। मैं जाए तो कहूँ थी तन्ने, अक इनकी संभाल रख्या कर। ये डंग डंग पे, डंग डंग पे इनके मैं षड्यंत्र रचती पाऊंगी। अर यो पकड़ फोन, अर इनका हाथ में नहीं आना चाहिए ये फोन, तेरे जिम्मेवारी पर है, ठीक सै? चल ठीक है, कर ले काम, टेंशन ना ले। ओ करवा दे, वो लुगाई पताई आवेंगी, ओ बान बिठावांगे। ए तेरी के, औलाद दे तो बड़ा सिर की दे रै, निकम्मी औलाद का भी किमे साधन ना होता। जीणा हराम कर दिया। अर इसका किमे नहीं होता। के कर रही हो? बैग पैक करो, अपणा घरां जाओ। किसी को भी बात सुणा रही है। छोरी बान बैठण लाग रही है, अर तैं यो काम करण लाग रही है। छोरी तो 2 घंटे पाछे बान बैठ जाएगी, रात नै उसका मेहंदी लाग जाएगी, फेर उसका परथा हो जाएगा। उसके चक्कर में मैं अपणी जिंदगी बर्बाद क्यूकर कर ल्यूं? स्याणी, तैं उसकी मेर लिया करती, सारे काम करया करती। हाँ, तो मैं उसकी मेर लिया करती ना, पर फायदा के होया? माँ नै मेरे पर भरोसा ए कोनी। मेरे हाथ में तै मेरा फोन खोस लिया, मेरी दो नणदां कै आगै मेरे गाल पर थप्पड़ मार दिए। एक बात बता, माँ के ऊपर आके छोरी का बिघन क्यों तारण रही है? मैं बिघन कोनी तारती, लेकिन मैं इतना कहूँ कि इस घर में ना तो बहुआं नै बहू आली इज्जत मिलती और ना बेटियां नै बेटी आली इज्जत मिलती। वा ए तो कहूँ हूँ, वो छोरी के फेरे हो ज्या हैं, पाछे जो तन्नै करणा है वो कर लिए। मतलब मैं भी तेरे गैल चली जाऊँ? मैं भी तेरे गैल ए सूं, मैं कहूँ हूँ, वा बात तन्नै कोनी सुणी, अपणी बात कह दे कि मेरी बात कोनी सुणी तन्नै। कहूँ, तमन्ना पे बिना बात का शक था तो था ही, मेरे ऊपर भी करण लागी थारी माँ शक। माँ नै करण दे शक, अर माँ के दिमाग में जो कीड़े घालै सै ना, उसका भी बेरा मन्नै। माँ के दिमाग में जो कीड़े घालण वाली है लुगाई, वा सुनीता सै, इसके अलावा कोई कोनी सै। अर सुनीता जिस तरह माँ नै चलावै सै, उस तरह माँ चालै है सुनीता के आगै आगै। मन्नै ना बेरा यार, आज थमनै बेरा, आज बात हद तै ऊपर चली गई। अरे यार, अगर मैं रिश्तेदारां तै बात करूँ तो इसका मतलब मैं यारां तै बात करूँ? देख, छोड़ दे उन बातां नै, किसे तै बात करै है, ना करदी है, ठीक सै, वो मेरा काम है, मन्नै तेरे पे विश्वास सै तो सै, सीधी ही बात सै, माँ नै विश्वास कोन्या। लेकिन जिस टाइम ना माँ मेरे ऊपर हाथ ठावै, थम ना पाते ना, तो वो विश्वास के काम का होया? तो के बात होगी यार, मैं ना पांदा तो पाछे तो मैं उरे रहूं सूं, मैं किते चला थोड़ी जा सूं। हैं? उस टाइम मैं तेरे पे शक करदा हूँ, मैं विश्वास ना करदा हूँ, तो कहंदी आच्छी लागै, तू बैग ठांदी आच्छी लागै है। यार, कोई दिन के भीतर मेरे भाण का ब्याह है, अर उस ब्याह में तैं नहीं पाई, तो क्या होगा? हैं? ठीक सै। रिश्तेदार आवेंगे, जाके क्या बोलेंगे? ठीक सै, ना जांदी, लेकिन अगर इब माँ नै मेरे गेल्या कुछ ऊंच नीच करी ना, तो मैं भूल जाऊंगी कि मैं इस घर की बहू हूँ। ठीक सै, तैं भूल जाइए, पर या भी याद राखिए, तेरा धणी भी इस घर में सै, ठीक सै ना? उस हिसाब तै ही बोलिए माँ तै, के बोल सकै तो। हर चीज में बहू नै दोषी ठहरा दो, सब क्यां में बहू की कमी काढ दो, सासू पै उंगली मत आण दियो, क्योंकि सासू तो भगवान हो है। जब भगवान ही उल्टे काम करण लाग जाए तो सजा देणी चाहिए, पर ना, बहू हूँ ना मैं, अगर मर भी गई तो भी न्यू कहूंगी, बेटी खड़ी हो एक बार, पाछे मरिए, पाछे जाइए चाणियां में, पहले चा बणा के जा रिश्तेदारां की जो तन्नै रोण आ रहे। ये खराब होगी ब्याह करके। सिर उघाड़े क्यों बैठी है तू? बान बैठेगी। रहण दे मामी, तू के कहवै थी? करवा दिया तन्नै? तू भरोसा राख मेरे पे, तू खुश रह। रह ली खुश, कर लिया भरोसा। तू भी इनके जिसी ही निकली है। मन्नै बेरा है सारा, मिल रही है तू इनमें। ले आए थाली। ले इतने ये करेंगे ना। बता दो दई ना काम की, जो काम रह गया वो। काम के करणा है, इतना तैयारी कर लियो। एक बार सुनार कै जा के आवां, उसका फोन आया है, वो टूम-टाम देख जाओ। इबे आ जावांगी 10-15 मिनट में मामी। 10-15 मिनट तो क्यों लागेंगे, घंटा सारा लाग जाएगा। जाया पाछा के न्यू आया जा है। बड़े तावले आ जाइयो। उड़ै बैठा तो हाथ कोन्या, अगले उड़ै भाई पीढ़ा घाल के बैठांगे हम। फिर वो सुनार किते जाण की कहवै था, ठा ल्यावां। फिर मैं भी चालूं। ना, ना। आड़ै करवा लियो। अर उन्नै बुला ल्याइए, तेरी पड़ोसणां नै। जा बुला ल्या, गीता आली भी बुला ल्या, थाली भी ल्या, थाली तो ना आई बे। तू खड़ी हो आगे बैठी, ये कौन है? मैं तो ऊपरले मन तै कहूँ थी, अक मैं चालूंगी और मैं के यो प्रथा करवा के राजी हूँ। तू चाल सट देसी, मन्नै सारा काम कर राख्या है। जाणा जरूरी सै। आरजू, हाँ। तू संभाल लेगी ना बेटी? चिंता ना करै मामी, मैं अपणा आप देख लूंगी सब कुछ। जा जल्दी जा। दो शेर रहे तेरे गेल, तू तावली चाल। ठीक आवांगे मामी, आए तो कोनी। ये उरे आवेंगे, चिंता ना करै तू। हो ली चिंता, मन्नै लागै फद्दू बणा दिया आप ही दोनों। राम राम आंटी। राम राम आंटी। राम राम भाई। देख लिया। बात कर ले। भाई। भाई, के कहण लाग रही है? रिश्ता हो रहा है तेरा मेरी गेल। फिर के हो रहा है? रिश्ता हो रहा है तो मैं ना मानती इस रिश्ते नै। तैं तो कोन मानती, मैं तो मानूं हूँ। बेटी। भाई, तेरा मानण ना मानण तै कुछ कोनी होणा। मैं हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छोड़ दे, मन्नै यो ब्याह ना कराणा। हाँ, ये बात है। तो पहले रिश्ता करण की हाँ क्यों करी थी? मन्नै छोरा दिखाया ही कोनी, मन्नै हाँ ए ना करी, जबरदस्ती करण लाग रहे घर के। मेरी बात सुन, जब तू इसका पसंद ही नहीं, तो पूरी जिंदगी का सवाल है। के फायदा है ब्याह करण का, जब ये तन्नै पसंद ही नहीं करेगी? आज थारा ब्याह हो है, तड़कै तलाक होगा, परसों कोर्ट में खड़्या रहेगा, इतने रुपये लेके। इसतै अच्छा तो टाल ए कर दे, ठीक रहेगा। ठीक कहूँ ना बेटी मैं? अरे तमने सही रहा कि तमने मेरे तै बता दी, वरना तेरी भी जिंदगी खराब होती और मेरी भी होती गैल में। मैं अपने घर का तै बात कर लूंगा। अमित भाई, मैं जाऊँ फिर, हैं? हाँ, जा, मेरे घर अब बरात लेकर ना आइए। अब जब भाई कह दी तो बरात लेके क्यों आऊंगा मैं? बता यो पसंद करया था। अमित, तू अपना फैसला पै अटल रहिए, ये म्हारा काम था जो हो गया। आंटी, मैं तो अपना अटल सूं, तू देख ले के रहेगा के नहीं रहेगा। अरे मन्नै कोई बतावैगा थारा के चाल रहा है? चालण चुलण नै छोड़, तू न्यू बता, ये छोरा तेरै पसंद है ना? तो ये तो मेरा दोस्त है तो। हाँ तो बस, तेरा दोस्त है, कोई तमन्ना, तू उस गैल खुश ना थी, तो मेरे तै बात करी आंटी ने, सारा बेरा है, सारी खोल भांग राखी है। आगे देख ले के करना, के नहीं करना, पहले बता दिए। तो यार मेरे के दिक्कत हो थी जब तन्नै कोई एतराज कोनी तो? मन्नै कोई एतराज ना है, मैं तेरी खुशी में खुश हूँ बस। इब न्यू करो, तू तेरा काम कर, हम म्हारा काम करां। हमारे धोरै थोड़ा सा टाइम था, हम तो मौका देख के आए हाँ। कोई बात नहीं आंटी, करो तुम तैयारी, मैं भी देखूँ। हाँ, ठीक सै। ठीक है। ठीक। कोनी आई सही बे? हे बाबा, सेठ साहब। देख, जो मन्नै करणा था, वो काम मैं करे। इब तू संभाल लिए। भाभी, हाँ, तन्नै छोरा देख रखा है? ना भाई, मन्नै कौण दिखावै था? ए बेटी, इब थम पाछै तै बतला लियो। मैं न्यू कहूँ, इब मेरे वो भात आला लठा रहा है। मैं जाऊँ किमे भात का जुगाड़ करके ल्याऊँ, और तू सारी बात बतला ली, ठीक सै? ठीक सै, थम जाओ, हम आप देख लेंगे। ठीक सै। किसा था? बहुत भुंडा। भाभी, इसा था, शकल देख ले ना तो रोटी भी ना भावै। वो बाहर ना अपणा सूर ना हांडै है, उस बरगा था। आई कि जमा ही डूबे, मतलब लंगड़ा लुल्ला काणा बैंडा टोदे सूर बरगा। अन्नै तो रांद काटणी है ना मेरी। नौकरी चाकरी। नाटै ही मैं। नाटै ही के? भाई, मखा मन्नै ब्याह ना करना, हाथ जोड़ू हूँ। बोले, भाई कह दिया तो मैं क्यां का ब्याह करूंगा, क्यों बरात लेके आऊंगा? मखा बस तो यो ही काम चाहिए मन्नै। हाँ तो ठीक होया ना, टाल होगी ना। बराती कौन गेल्या आवै था? सूर बरगा ए हो गया तो उसका गेल्या कौन आवै था? गेल्या आणिया की तो छाती हो है था फिर उसका गेल्या बरात में। और ठीक सै, फूल सी छोरी का गेल्या इसा राक्षस बरगा न ब्याह म्हारो। राक्षस ही था, इतना बड्डा मुंह था, मन्नै लाग्या इतनी रोटी खाता होगा। ए, ठीक सै, तेरा तो गेला छुट्टा ना, राक्षस के टूक पो सारी उम्र। चल, भीतर चल। आ ही जांगे, चल तू सूट पहर ले एक बार। हाँ, सूट देख ले। चलगी। अर मन्नै तो लगता नहीं अक वा उल्टी आवेगी। रे किसी आवै थी, वा मुंह लुको के गई। अरे एक काम कर, उसी किसी बात की बाट देखै सै, 5-7 हजार रुपया की सामान लेके तू ही दिखा दे यार। अच्छा। और? फिर उसका के बनेगा? वाए तो बाबू आगे मन्नै भी कही थी, अब खुद दिखा दो लाके सामान, पर माँ ने तो मामी के लठ देना था। अरे इससे के काम पाऊंगे? अरे मेरा कोनी किसके काम सै। मैं। किसने? तेरी मम्मी ने। माँ, हर चीज में मेरा नाम क्यां तै लिया करो? ये आ गई। राम राम। हे भगवान, सुधन दे ना तेरे। मार दो माथा में इनका, दे दो तिगने। के है ये? हो वो? भात का सामान है। कौन सा भात बाबू? मन्नै ना कराणा ब्याह। किस तरह कोनी कराणा ब्याह? हम कहांगे ना ब्याह कराणा पड़ेगा। चुपचाप खड़ी रह। रुक जा ना, ये पहले बात तो निमट ल्या। के बात होगी तो? भात जिसा हो रहा था। देख ले भात, देख ले। ले। ये देख लो भाई भात के लत्ते, यो देख भात, यो देख भात, हैं? यो भात कह्या करै इसनै। अरे, कती ये इज्जत के तो गंठे बंधवाए दिए तन्नै। मेरा ब्योंत था इसा। किसा था तेरा ब्योंत? इन तक नहीं आका, कोई कबीसर कोन लेवै इननै। और तू इसके खातर ल्याई है के? हैं? अरे तेरा, तू कती जमा लसड़ है, जो सिखाया करे ना, वा है तू। बस माँ, क्यां की तैयारी करे है? तन्नै कोनी बेरा? मैं ब्याह ना करवाऊं। अच्छा। और मेरी मर्जी के खिलाफ जाकर थम ब्याह क्यूकर करो, वो मैं भी देख लूंगी। छोरी। तमन्ना। या छोरी चुप रह जी। अरे, या न्यू करया करे। या ऐसे न्यू कर दियो। पता क्यों गैल पड़ रही इसकै? के चाहो थम? न्यू तो बता दियो हमने। तुम तो कवारी कोठड़ा चढ़वाओगा क्या इसका? हैं? आज तो पूछी तमने, मैं ब्याह करवाऊं ना? अच्छा, मतलब तेरा क्या है? इस तै पूछांगे जिद ब्याह करांगे। तेरे तै पूछी थी, तेरा ब्याह करया जिद? मेरे तै पूछी, वा बात अलग थी, पर तेरी कानून नै रहण दे, बड़ा वकील ना बना। क्या हो गया? हाँ? मरूंगी। बाबू! हाँ। तमन्ना, तमन्ना, सुनो के माँ? छोरी, पागल होई, पीछे। अरे सही तो है। के सही सै? मरण दे ना इसने, और क्या बनाओगे? पागल है के तू? क्यों? भाभी क्या करेगी इसका? क्यों पागल है मामी? मामी। तू भी तो मारण लाग रही ना इसने। रबर के म्हारी बेइज्जती कराओगी और जेळ कराओगी सारे घर की। डुब्बोड़ी। रुक जा, मैं बात कर ल्यूं इससे। माँ, के बात कर लूं? के हाँ बना रखा तने हो? क्यां तै मरेगी तू? और क्या करेगी इसका? क्यों? रोज मरण तै अच्छा तो एक दिन मर जा बढ़िया है। मैं तने कहूं बेटी, तावळ कर, घाल ले फांसी। हाँ, घाल ले, क्यों उल्टी शिक्षा देने लग रही है? मैं मारूं सूं इसने। हैं, और के? बहुत होली थारी। बाबू, थम दोनों मारण ला रहे हो ना, हर रोज मारो, हर रोज। अरे इसका खाणा पीणा बंद कर राख्या, इसका घूमणा फिरणा बंद कर राख्या, इसका पढ़णा लिखणा बंद कर राख्या, या जीवे भी है। मन्ने सिर्फ माँ तू नू बता दे, तेरा कसूर यो है, तेरी गलती या है। तू मुंह तो खोल, तू बता तो सही। मैंने देखी है दुनिया की छोरी भाजती, मैंने देखी है दुनिया की छोरी। अरे दुनिया की देखी है ना। तेरी देखी है तने? देखण का के होया? गैर चालती तने तेरी देखी है? बेटी ना है। फोन कान के लगाए तने तेरी देखी है? रातों मिण मिण बात करती तने देखी है? कुछ भी गलत देखा है? हो जाता तो। होया कोनी ने। हो जाता तो। पर ये वो होगा। मैं ना करवाऊं यो ब्याह। और जिस गेले थम ब्याह रचाण की सोच रहे हो, उसने मैं नाटका रही हूँ। भाई बोल का रही हूँ मैं। नाटका रही है? भाई गेले ब्याह करोगे? तन्ने कड़े मिल गया वो? मिलण नै वो कोई रूप दीवाना कोन था बाबू। इसतै अच्छा तो जानवर कै ब्याह देंदे इसने ना, जमा ए फूट गी थी के थारी। वा बात छोड़ो, थम कड़े मिल गया, क्यूकर मिल गया? न्यू बताओ, या छोरी थमने ना चाहिए तो मैं ले जाऊंगी, मैं अपनी देहली तै इसने विदा कर द्यांगी। गाम राम ना मरया है, थारा भात भरण तै अच्छा तो मैं इसके पीले हाथ कर दूंगी, जड़ै या चाहेगी। ठीक रहेगी मामी, तैं ले जाएगी तो। मेरे माँ बाप ने बस एक छोरी दी है, तो या जो कहेगी ना, वो ये दोनों करेंगे। या भी अपना बस्या बसाया घर छोड़ के और इसकी जिंदगी बिरान करण पै तुल रही सै। अरे तेरे पै तेरा तो बसाया कोन जांदा, इसने भी क्यों मारा? न्यू ही तो कोनी बसाया जांदा ना, क्योंकि जिसा आदमी कै इसने ब्याह थी ना, या भी उसा कै ब्याह राखी। पूछ एक बार उससे, छोटी सी उम्र में उसका ब्याह करके वा खुश सै के? पूछ तो सही एक बार उससे। तू बता बेबे, जब तेरी जिंदगी बर्बाद हुई है तो तन्ने ना बेरा क्यूकर हुई है, तू मेरी भी करण आ गई बे। इसने जिंदगी बर्बाद करण का मतलब कोनी, इसने तेरी जासूसी करण का मतलब है। और बड्डा डाकू है तेरी माँ, इसने बुला रखी है जासूसी करण नै। या इसने न्यू क्यों नहीं पूछा नहीं, तू खुश है अक राजी सै, तेरे घर में टोटा सै कि नफा सै? तू देख तमन्ना के करे, तू देख तमन्ना के खावे है। एक बात बता, के करेगी, कित ले जाएगी तन्ने? ले मैं मेरा घर झोपड़ी बेच के ना और तेरा भात भर दूंगी। तू न्यू बता, बड्डा बाप की हो जाएगी के? अक यो म्हारा रिश्तेदार यो बड्डा बाप का हो जाएगा। बे, मेरे ऊपर क्यों इल्जाम लगाण लाग रही है? इसमें मेरी गलती थोड़ी ना है। मेरे तै तो माँ ने कही थी, अक 10 दिन ब्याह के रह गए, तू ब्याह खातर आ जा एक बार। ज्यां तै आई हूँ। और रही बात खुश की, तो मैं उसके गैल बहुत खुश हूँ, बहुत बढ़िया परिवार मिल्या हमने। भाज के कोनी आ रही अड़ै मैं, 10 दिन खातर आई हूँ, वा भी माँ ने बुलाई जब। हेमलता, सौ बातां की एक बात सै। तैं जिस छोरे कै ब्याह है, या राजी कोनी, मरण नै चाल रही है, तो तेरे नाम की तो या छोरी मर रही है। इब मैं ब्याह दूं अपनी पसंद के छोरे कै, राजी हो तो बता, या छोरी मैं ले जाऊं। भाई दीपक, तेरी माँ तो बोले कोनी, या तो उंगली का गुड़ खा गई। न्यू बता, तैं राजी है ना, मैं इसने तमन्ना ले जाऊं? तू और बता दे। मैं तो हमेशा थारे गेल्या ही थी। मामी, हम थारे गेल्या सां, तम जो करोगे, इस तरह है, ठीक सां मैं। आ जाओ तो बाहर नै आ जाओ एक बार। बाहर नै, चलो। आ जाओ इब, के बात में खड़ी रहोगे? उरे खड़ी हो। अमित। अमित? अमित? क्यों? देख, यो छोरा सै, अच्छा खांदे पींदे घर तै सै, बढ़िया पढ़्या लिख्या सै, अर कई जगह इंटरव्यू दे राखे है, के बेरा इसके करम तै नौकरी लाग जा। छोरी में तेरी में कोई कमी कोनी, देश की छोरी पढ़े है, या नी अक सबकी छोरी भाजै है, 100 म्हैसां में तै एक म्हैस खराब हो जा, चिक्कड़ की भर जा, वा सबकै पूंजड़ मार दे, तो न्यू ना सोच्या करो। या जे इसनै जाणा हुंदा, तो ये कट्ठे पढ़्या करदे, कदे के चले जावें। इसा काम कोई ना करया के थारी इज्जत पै दाग लागै। अर जब फेर भी थारे मन में किमे हो ना, तो ईब बोल दियो, कदे पाछै फेर न्यू कहो अक इसनै कमी करी है। ठीक सै, मरण तै तो अच्छा ए है, कम तै कम किसे का घर तो बसा देगी। और जै तुमनै यो अच्छा लागै है, तो ही गेल्या कर द्यो। अर या राजी सै, फेर म्हारा आंट भी के लागै है। नणद, तै भी म्हारी छोरी थी, अर या तेरी छोरी है। कदे माँ बण के इसनै पूछ्या है के, के बेटी तेरै के पसंद सै, तू के चाहवै है, आगै पढ़ेगी, अपणे पैरां पै खड़ी होगी? रोशनी, छोरियां तै ना बूझी जाया करै अक तेरै के पसंद है, के ना पसंद है। इब तन्नै जो रिश्ता करणा है ना, वो तू कर करा दे। वो जमाना पहले था, जो बिना देखे छोरी हाँ भर लिया करदे रिश्ते की, इब कोनी। ठीक सै जी, आप जो करो वो ठीक सै। इब भी पीठ फेर के जावै है माँ, इब तो तेरी रजामंदी है, फिर आशीर्वाद क्यों ना देती? हाँ, इब ती जितनी गलती करी थी, उन्नै थोड़ा सुधार तो ल्यूं। तेरी तैयारी करूँ हूँ, सेड़ दिन भीतर आ जा, तैयार होकर जाओगी। जा बेटी, तू भी करवा दे तैयारी। राम राम जी। कई बार माँ के मन में इसा बेईमाना हो जाए है कि पड़ोस में न्यू देख ले नै कि फलाणे के टाबर खराब सै, तो अपणे टाबरां पै शक हो जाए है। अपणे बाळक का ध्यान पूरा राखै, कोई कमी दिखै तो एक अच्छा अर सच्चा दोस्त बण के माँ बाप समझा सकै, ताकि उस पै शक ना करै। बाळक डरै ना, अपणे मन की बात बेझिझक कह दे माँ बाप ताईं। अर माँ बाप ही नहीं सुणै अपणे बाळक की बात, तो फिर किसे तो माँ बाप होए और किसी औलाद होए। घर जिब्बे चाल्या करै कि सारे कुणबे की एक सलाह हो, नहीं तो बेटी किते मरै और बेटा किते न्यारा हो, और बूढ़ा बूढ़ी फिर न्यारी न्यारी कूण में बैठे पाया करै, वो उसकी गलती काढ़ै और वो उसकी गलती काढ़ै। मिल के रहो, एक रहो, नेक रहो। या म्हारी छोटी सी स्टोरी थी, आप ताईं पहुँचाण खातर एक संदेश था। तो आच्छी लागै स्टोरी तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ म्हारी पूरी टीम की तरफ तै राम राम, जय श्री श्याम।